जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन्मदिन आज, पीएम नरेंद्र मोदी संग कई नेता मन दिन बधाई। छत्तीसगढ़ बीजेपी के खुला चैलेंज, नितिन नबीन अफसर मन ले बोलिन, मोर युवा मन ऊपर दबंगई दिखाइस त भारी नुकसान चुकाना पड़ही। नागपुर जात शिवनाथ एक्सप्रेस ट्रेन छत्तीसगढ़ के डोंगरगढ़ म पटरी ले उतरिस, कोई हताहत नहीं। छत्तीसगढ़ म 27 अगस्त के आही गृह मंत्री अमित शाह, तैयारियां होइस शुरू। पंजाबी सिंगर मनकीरत औलख ला बम्बीहा गैंग ह फेसबुक पोस्ट डाल के दीन धमकी। राजनीतिक दल के मुफ्त के सरकारी योजना बर सुप्रीम कोर्ट परिभाषित करही। शिवसेना ला लेके एकनाथ शिंदे अउ उद्धव के याचिका बर सुप्रीम कोर्ट आज सुनाही फैसला। दिल्ली के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन अउ पत्नी के जमानत अर्जी बर फैसला आही। पटना म शिक्षक भर्ती के अभ्यर्थी ऊपर लाठीचार्ज के बाद तनाव, तीन इलाका म धारा 144 लागू। मध्य प्रदेश म भारी बारिश, भोपाल, इंदौर संग कई जिलन म आज स्कूल रही बंद। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।